राम राम संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, ये हमर बनिहारिन के एक अउ सीरीज लेके आहन आप मन तक, बहुत मजेदार हे। अउ हमन खेत में आहन, ओरिजिनल धान के खेत में आहन, बहुत तपती उमस में आहन। त आप मन के मया दुलार हमर पर बनाए रहू, लाइक शेयर सब्सक्राइब कर दू। अउ हाँ, मजा लू अउ अंत तक जरूर देखू। जब तेहा काकी पहली बार ससुराल आहस, है ना, त ज्यादा डर काकर से लगत रहिसे? पति ल डर रहूं, अउ कोन ल डर रहूं? नहीं, अपन सास कि ससुर ल कहत हंव। सास ससुर तो सीधा साधा हे गा। एकदम? एकदम। अच्छा, तो जब तोर पहली पहली बार शादी होइस हे, त सबसे ज्यादा हुकुम तोर ऊपर कोन चलाए? अब हमर सास ससुर ला डर्राए हन। सास ससुर रहिस त डर्राबेच। हाँ, हाँ, हाँ। थोड़ा बहुत। हाँ, हाँ। अब ओखर बाद तहन हमर सास ससुर हे होगे त अब आदमी ल डर्राए हन। हाँ, हाँ। आदमी ले अब ये दे अपन बहू। जब ते पहली बार ससुराल आए हस, त सबसे ज्यादा डर तोर काकर से लगत रहिसे? पति से। पति से? हाँ। अउ सास ससुर से? सास ससुर तो नहीं है। अरे नहीं है? अरे। अउ तोर सास अउ ससुर में कोन ज्यादा खतरनाक रहिसे? मोर तो सास नहीं है। अच्छा। मतलब खतरनाक कोई नहीं है, सब मीडियम है। सब एकदम प्यार मोहब्बत से हाँ, रहिथो? हाँ। अच्छा, अब आपके पति कैसे, प्यार वाला है कि एकदम गुस्सा वाला है? दोनों है। दोनों है का? वक्त वक्त की बात है ना? हाँ। नजाकत के फायदा थोड़ी उठात है। नहीं, नहीं। अच्छा, ऐसे कभू होए हे का तोर जवानी में कि जबरदस्ती के तोर हाथ गोड़ नहीं पिराथे तभो ले ते सूत जास? नहीं सूते हैं। नहीं होए? हाँ, हाँ। मतलब एकदम काम करथस? हाँ। है ना? हाँ। अउ अब के लइका मन ला जात देखबे बिना जबरन के सूत जाथे। हाँ। अइसन हो? जबरन सो जाथे, हाँ। अच्छा, बहुत सो जाथे। हैं? हाँ। अइसने कभू देखे सास पत्नी से होए तेला? नहीं। नहीं देखे? हाँ, हाँ। त हव कइसे बोल देत? अब देखे हाँ, लेकिन वो मन हा अब थोड़े बतात रहिबे कोई आदमी ला, कोई हाँ, हाँ, ऐसे हे, तो लेकिन ऐसे हे। आजकल के मन इतने बिकट करथे नहीं। हाँ। जबरदस्ती के तोर गोड़ हाथ नहीं पिराथे तभो ले तेहा सूत जास अइसने? नहीं। नहीं हो? नहीं। गोड़ चाहे टूटे चाहे फूटे, काम तो करेंगे। अइसने वाला रहिस का? फैमिली चलाना है तो करना ही पड़ी कुछ ना कुछ। राइट, एक नंबर। दर्शक मन अगर सुनत हो तो ताली जरूर बजा दे। बहुत बढ़िया। अइसने कभी होए का कि जबरदस्ती के तोर हाथ गोड़ नहीं पिराथे तभो ले ते सूत जाहस कि ले आज नहीं करों काम कहिके? नहीं, ओतेक आलसी त नहीं हों मैं। ऐसे का? आलसी कहिके नहीं कहत हों, तो देख के भाई खेत में जेन काम करथे ना, आलसी कैसे हो सकत? वैसे भी हमर बनिहारिन दाई मन आलसी होइच नहीं सके, है नी? छत्तीसगढ़िया नोनी दाई मन कहाथे, लेकिन आजकल का हो गए ना कि आजकल नहीं आथे, आजकल के बहू मन हा बेजा बन के सूत जाथे, गोड़ हाथ पिराथे कहिके, अइसने होथे नी? एक आध झन देखे सास पड़ोस में तुहर? बहुत है, लेकिन बताओ नहीं। हाँ, नाम मत बताबे, झगड़ा हो जाबे। नाम मत बताबे। गांव के मन करथे कि शहर के मन करथे? शहर के मन ह कर देथे, ओमा का हे। अउ गांव के मन नहीं करे? गंवई के मन ह ज्यादा से नहीं करे, शहर के मन अउ ज्यादा लाली करथे। ऐसे? हाँ। तो शहर के मन ला बदनाम करत हे दाई ते हो। हाँ, शहर के बदनाम कर। मत करबो, ओतेक शहर के मन घलो ठीक होथे। सब ठीक हो जाथे। है ना? हाँ। हाँ। वो तो रखे ऊपर है नी? हाँ, हाँ। जब तेहा घर के बिकट अकन काम करथस, है ना? करत होबे, अउ ओकर बाद ते जबरदस्ती के गोड़ पिराथे कि सूत जथस कि नहीं सुतस? नहीं। नहीं सुतस? नहीं। काबर कि आजकल के मन अइसने करथे। नहीं। सुनेस काकरो घर ले अइसने? हाँ, हाँ। काकर घर होथे अइसने? ऐसे सुने हव, लेकिन मैं नहीं जाना। ऐसे का? आजकल अइसने बिकट होथे कि गोड़ हाथ पिराथे कि आजकल के बहू मन हा सूत जथे। अइसने होथे नहीं आजकल के मन हा? हाँ, हाँ। त पति ह कब डांटथे तोला? चिल्लाथे कब? कहीं बीच में कुछ गलती करे से डांटबेच करही। अच्छा, दारू उरू नहीं पिए ना? नहीं, एकदम मोर आदमी शाकाहारी? सुपारी नहीं खात, दारू काला बताओं मैं। ददरी सुपारी नहीं खाए वो? नहीं खाए। रसभरी खात हो एवन उवन? हाँ। तो एवन में सुपारी रथे? वो खाबेच नहीं करे वो। है ना? उल नहीं खाए? कुछ तो खवाए करना था। खाए नहीं, शुरू से आदत नहीं है। ऐसे? हाँ। तो का खवाथस मया पीरित से? का है, जो घर में कुछ भी बन के वो खिला लेत हूँ ऐसे बस। का? हाँ। अच्छा, बहुत बढ़िया। मया पीरित के दार भात सान के देथस, है नी? बहुत बढ़िया, इसने देना भी चाहिए। अभी तो धान निंदत हस, त घाम इतना है, त उमस नहीं लगे वो? बहुत लगथे। त काम कैसे करत हबे वो? अब ये दे, पछीना ल पोछत हन, हाँ, हाँ। अब काम ला धरत हन। ऐसे का? अब कैसे करबो? है ना? हाँ। ई हरे हमर देश के असली दाई, छत्तीसगढ़ी दाई, जेन में अतका धूप प्यास में देख ले, मैं सिर्फ एकर इंटरव्यू लेत हूँ, तेमा हाथी ल पसीना, हाथी ल पसीना, पता नहीं कहाँ कहाँ ल पसीना निकलत हे। पसीना, हाँ। जेन मन बोलथे कि खेती इतना आसान है, ते मन भाई एक बार खेत में आके, वो भी 12 बजे, 11 से 12 बजे के 4 बजे तक रह के देखो, पता चल जाही कि काकर का भाव हे तेन ना दाई? हाँ। सही बोलत हों नी? हाँ। त ज्यादा खतरनाक तभो ले कोन हे, एकाध कनी? नहीं हे खतरनाक मोर घर कोनो। ऐसे एकदम मस्त है, बढ़िया। पतिच खतरनाक है। हाँ, पर डराए लगथे समय में। ऐसे का? दारू वारू तो नहीं पिए? नहीं पिए, तभो ले डराए लगथे, चमकाथे त। ऐसे? अच्छा, जब तोला पहली बार भैया देखे ला रहिसे, त ते एके बार में पसंद कर ले रहे? नहीं, दू तीन बार ऐसे। अच्छा, दू तीन बार ऐसे? त ते काबर नचवात रहे भैया ला? वो खुद आत रहिस बार बार, मैं नहीं बुलात रहे। ऐसे का? अच्छा, त ओला पूछेस का कि मैं हा एके बार में आहों त तोला पसंद आहों कि नहीं आहों, ऐसे ही? मैं बातें नहीं करे हूँ ओखर से। अरे, बातें नहीं करे हस? हाँ। त डर लगे का? हाँ, डर लगे। अरे, त काबर डर लगत रहिस? इंसाने त रहिस ना वो? इंसान रहिस ना, लेकिन मोला डर लगत रहिस, मैं दूसरा में टाइप नहीं रहे हूँ। अच्छा, मतलब थोड़ा सादा सिंपल। हाँ, शर्मीली रहे। हाँ। अच्छा, अच्छा। तोर ऊपर सबले ज्यादा हुकुम कोन चलाथे? पति ही चला सके, ओखर हक। ऐसे का? ये एकदम 16 आना बात करी, सबसे अच्छा उत्तर दिसे कि सबसे ज्यादा हक जो है पति के होना चाहिए, वही हक जता सकत है। बहुत बढ़िया। त तोर बारात कामे गे रिहिसे? बारात गाड़ी में गे रिहिसे। कते गाड़ी में गे रिहिसे? भैंसा गाड़ी। ऐसे का? हाँ। पहली भैंसा गाड़ी चले? हाँ, भैंसा गाड़ी चलत रहिसे। के ठन गाड़ी बिला गे रिहिसे? एक ठन गे रिहिसे। ऐसे? अउ बारा तहार बाकी मन रेंगत आय रिहिन हे। अच्छा, तोर ऊपर सबसे ज्यादा हुकुम कोन चलाथे? नहीं चलावे कोनो। नहीं चलावे, सब प्यार मोहब्बत से जिंदगी चलत हे, एकदम बढ़िया। अच्छा, त जब तोला पहली बार देखे त तोला कैसे लगिस हे? ठीक लगिस हे। बने लगिस हे? हाँ। अरे, अउ कहीं कुछ नहीं लगिस हे? वाह, देखे लाली त माँ बाप के पसंद त मोर पसंद। ऐसे है ना? हाँ। आजकल के मन लड़की ल पहली पूछथे कि तोला पसंद है कि नहीं पसंद, ओकर बाद फोन करथे। सही बात, लेकिन फोन वाला नहीं रहिस ना ओ टाइम में? नहीं रहिस हे। अच्छा।